ऐं हाणे असीं शुरूआत कंदासीं पंहिंजे गीत आंधीअ में जोत जॻाइण वारा सिंधी जेको ॻाईंदो मोहित लालवाणी ऐं साथ ॾींदासीं असीं सभई गॾिजी उनखे। छो जो असां सभिनी गॾिजी करे पंहिंजे हिमथ सां अवरचाईअ सां हिन भूमीअ ते बि पंहिंजा झंडा लॻाया आहिनि ऐं पंहिंजो नालो ऊचो कयो आहे। केरु न सुञाणे सिंधियुनि खे हिते, हर को ॼाणे थो त अरे सिंधी माना कम में अॻड़ा, कमाईअ में पहिरियों नंबर। सो असीं ही गीत जेको असांजे पायनीर, असांजे को फाउंडर दादा मोदी प्रकाश लिखियो आहे ऐं उहो 1960 में जॾहिं सिंधू धारा जो प्रोग्राम हो, सिंधू धारा वीकली मैगज़िन हूंदी हुई उन्हनि ॾींहंनि में, पोइ उनजो सालियानो जलसो ते कयूं त ही सभु लेखक आहिनि न, उन्हनि ॾींहंनि में उहे ॾाढा सरगर्म हूंदा हुआ, ॾाढो मन में जज़्बो हो त पंहिंजी कीअं बि ॿोलीअ खे अॻिते वधायूं, उनखे 8 शेड्यूल में शामिलु करायूं। तंहिंजे करे मीटिंगूं पिया कंदा हुआ, नयूं नयूं ॻाल्हियूं पिया कंदा, हड़ में 2 पैसा बि मुश्किल सां हूंदा आहिनि। मूंखे ख़बर आहे त गोबिंद माली साईं जॾहिं मेट्रो ते हिकु कैफ़े हाउस में वञी विहंदो हो तॾहिं जेके बि ईंदा हुआ से फोड़ी कंदा हुआ हिकु चांहि जे कोप लाइ। ऐं ईअं ई साहित्यकारनि सचपच गॾिजी करे सिलसिलो जारी कयो ऐं ही गीत उन वक़्तु लिखियो वियो 1960 में, जंहिंजी धुन ठाही असांजे मशहूरु म्यूज़िक डायरेक्टर बुल्लो सीराणीअ। ऐं ही असांजो गीत पोइ हाणे असां सिंधी संगत पारां असां घनश्याम वासवाणीअ खे चयोसीं त हिनखे रीमिक्स करे माण्हुनि जे विच में पेश कयो वञे ऐं वरी उनजी माइनस ट्रैक फ्री में ॾिनी वञे, जेको चाहे इंटरनेट तां डाउनलोड करे ऐं पाण ॻाए। त अॼु इहो गीत तई ॿुधंदा तव्हांखे अहिड़े ई फ़ख़्र जो अहसासु थींदो त अॼु ॿोली असांजी 8 शेड्यूल में बि शामिलु आहे ऐं असीं सभु किथे किथे पहुची चुका आहियूं। वॾियूं वॾियूं हासिलातूं आहिनि ऐं मोहित लालवाणी असांजो उहो कलाकार आहे, उहो रागी आहे जंहिंमें असांखे ढेर सारियूं उमेदूं आहिनि। असांखे उमेदूं आहिनि त हू न फ़क़ति हिंदुस्तान में, दुबईअ में, ॿियनि शहरनि में पंहिंजो नालो ऊचो कंदो, पर पंहिंजे जातीअ जो नालो सॼी दुनिया में रोशन कंदो, अहिड़ी असांखे ख़ातिरी आहे। ऐं इन ई उमेद सां असीं शुरू था कयूं अॼु जो ही प्रोग्राम सिंधियत जो जज़्बो मोहित लालवाणीअ जे आवाज़ में। शाह सचल सामी जे वरसे वारा, नस नस में वहे थी जिंजे सिंधु धारा, नस नस में वहे थी जिंजे सिंधु धारा। मलीर में मार बड़ा
सां रहंदा जग में, मेहनत जो भाव भरल जिन जे रग रग में, मेहनत जो भाव भरल जिन जे रग में, सभिनी सां प्रेम वधाईंदा, कुझु ॾींदा कुझु पाईंदा, सभिनी सां प्रेम वधाईंदा, संसार में प्रेम वधाइण वारा सिंधी, संसार में प्रेम वधाइण वारा सिंधी, ऐं खाक खे सोन बनाइण वारा सिंधी। Everyone, आंधीअ में जोत जगाइण वारा, हिकु आवाज़, आंधीअ में जोत जगाइण वारा, आंधीअ में जोत जगाइण वारा, आंधीअ में जोत जगाइण वारा, एतिरी ख़ल्क़ ते वेठी आहे असां सां गॾु, ऐं आवाज़ नंढी न न, आंधीअ में जोत जगाइण वारा, आंधीअ में जोत जगाइण वारा, ऐं खाक खे सोन बनाइण वारा सिंधी। Everyone in the house, आंधीअ में जोत जगाइण वारा सिंधी, आंधीअ में जोत जगाइण वारा सिंधी। हथ मथे करे तालियूं। मोहन जे दड़े जा दबजी ऊंचा रहंदा, मोहन जे दड़े जा दबजी ऊंचा रहंदा, तूफान ज़िलज़िला सूर ऐं शक्तियूं सहंदा, तूफान ज़िलज़िला सूर ऐं शक्तियूं सहंदा, हे मुंहिंजी फासी पाईंदा, तब मुर्गी मुर्गी गाईंदा, हे मुंहिंजी फासी गाईंदा, तब मुर्गी मुर्गी गाईंदा, कन कपाइण वारा सिंधी, ई कुॾंदे कन कपाइण वारा सिंधी, ऐं खाक खे सोन बनाइण वारा, आंधीअ में जोत जगाइण वारा, केर आंधीअ में जोत जगाइण वारा सिंधी, सिंधी जिते बि वतन खुशहाल सिंधी ॾाढा माण्हू, सिंधी प्यारा, सिंधी सुहिणा, सिंधी आबाद हुजनि। आयो लाल सभई चओ, सभिनि जा थींदा बेड़ा।